बृहस्पतिं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। श्रीकृष्ण समस्त तत्व कथा शुणाई सारी उद्धव को बदरिकाश्रम को जीवाई आज्ञा देइछन्ते। उद्धव हृदय आर्द्र होईगला, नेत्र लोतकाप्लुत हैला। से विह्वल होई पड़िले, कहिले सकल तीर्थ तो चरणे बद्रिका जीवी की कारणे। श्रीकृष्ण तांको सांत्वना दे निजर पादुका दुईटी को अर्पण कले। भक्त उद्धव प्रभुंकर पादुका दुईटी को मस्तकरे धारण करी यथा समय बदरिकाश्रम पहुंची कृष्णଙ୍କ उपदेश अनुसार तपसाधि परम गति प्राप्त हेले। परीक्षित उवाच उद्धव कृष्णर वचने गले जे बदरिकाश्रमे पुणी की कले चक्र पाणी विस्तारी कह मुनि मणि जे काल रूपे अवतरे कोटि ब्रह्मांडर मेधरे ब्राह्मण सापे यदुवंश शरीर तुले कले नाश अशेष जगत मंगल जे रूप देखी काम भोड़ जनलोचन मनोहर अशेष भुवन सुंदर जे नारी दृष्टि अंगे पड़े मनमोहन चित्त जड़े आसी न पारे मन छाड़ी प्रेम लालस सुखे बुड़ी जे रूप गुण साधु गणी केवल शुणिले श्रवणी सर्व विषय पाशुरंती गृह देह कुन स्मरंती आजानु लंबे चारी कर वचन अमृत मधुर ये रूप अर्जुनर रथे देखी मरिले युद्धे जेते निज शरीर पाशोरिले ताहार शरीरे पशिले ए देह तेजिले की अर्थे जस विस्तारी ए जगते से कथा कह मुनि मणि कृतार्थ हेबि ताहा शुणी बोलंती सुख मुनिवर शुण हो महिमा कृष्णर सुकोवाच कृष्णर काल चक्र घाते द्वारका कंपिला अद्भुते विविध उत्पात प्रत्यक्षे भूमि गगन अंतरिक्षे ता देखी देवकी नंदन निकटेराई बंधुजन उग्रसेनर तुले हरि सुधर्मा मध्य विजे करी भगवान उवाच बोलन्ति प्रभु दामोदर शुण सकल जदुवीर देख उत्पात ए प्रत्यक्षे भूमि गगन अंतरिक्षे ए धूमकेतु भयंकर देख दिवसे अंधकार अवनि कंपे घन घन अद्भुत शुभे घोर स्वन घोर प्रचंड अद्भुत ए पुरे रहिबा के मंत निश्चय सर्वे जीवानाश ए पुरे न करी विश्वास दंडे नथिबा द्वारकाई मोते लागई महाभय प्रभा
ମାନସ ତୀର୍ଥେ ଚାଲ ଯିବା ଏଠାରେ ନିମିଷେ ନଥିବା। ଯେ ତୀର୍ଥେ ପ୍ରାଚୀ ସରସ୍ୱତୀ ସ୍ନାନେ ସକଳ ରିଷ୍ଟ ଶାନ୍ତି। ବୃଦ୍ଧ ବାଳକ ନାରୀଗଣ ରାତ୍ରହୁ କରନ୍ତୁ ପ୍ରୟାଣ। ଦ୍ୱାରକା ଆଶା ଛାଡ଼ି ଦୂରେ କେହି ନ ରହ ଏହୁପୁରେ। ସେ ଜଳେ ସ୍ନାନ କରି ତ ସେ ଦିନ ବଞ୍ଚିବା ଉପବାସେ। ଘେନି ସକଳ ଉପହାର ସେ ତୀର୍ଥେ ସ୍ନାନ ଦାନ କର। ପିତୃଦେବତା ଋଷିଗଣେ ବେଦଜ୍ଞ ଉତ୍ତମ ବ୍ରାହ୍ମଣେ ଆନନ୍ଦେ କରି ନାନା ଦାନ। ସୁବର୍ଣ୍ଣ ତିଳ ବସ୍ତ୍ର ଅନ୍ନ ଅଶ୍ୱକୁଞ୍ଜର ଭୂମି ରଥ ଗୋରୁ ମହିମା ଯୁଥ ଯୁଥ। ଏ ଯେ ଉତ୍ତମ ବିଧି ସାର ସକଳ ମଙ୍ଗଳ ବ୍ୟବହାର। ପିତୃଦେବତା ଗୋ ବ୍ରାହ୍ମଣ ଏ ପୂଜା ପରମ କାରଣ। ଅରିଷ୍ଟ ଖଣ୍ଡନ ଏ ବିଧି ନିଗମ ଆଗମ ପ୍ରସିଦ୍ଧି। ଏଣୁ ସକଳ ଯଦୁଜନ ଇଷ୍ଟ ଖଣ୍ଡନେ ଦେବାଦାନ। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ବଚନେ ଯାଦବେ ଭାଳି ଏକ ମନେ ବୋଲନ୍ତି ଧନ୍ୟ କୃଷ୍ଣ କଥା ଏଣେ ଖଣ୍ଡି ବରିଷ୍ଠ ବ୍ୟଥା। ଏମନ୍ତ ଭାଳି ଏକ ଚିତେ ଜାନ ଆରୋହୀ ଯେ ଛାମତେ। ରାତ୍ର ହୁ ଗଲେ ଯୁଥେ ଯୁଥେ ମିଳିଲେ ସରସ୍ୱତୀ ତୀର୍ଥେ। ଆନନ୍ଦେ ପଶି ପୁଣ୍ୟ ଜଳେ କରନ୍ତି ସ୍ନାନ ଦାନ ଭୋଳେ। ଯେ ବିଧି କୃଷ୍ଣ ଉପଦେଶେ ଦିନ ବଞ୍ଚିଲେ ଉପବାସେ। ନାନା ପ୍ରକାରେ ଦେଇ ଦାନ ତୋଷିଲେ ବିପ୍ରଙ୍କର ମନ। ଦିବସ ଅବଶେଷ କାଳେ ସକାଳେ ବସେ ଏକ ମେଳେ। ଦୈବ ଯୋଗେ ହତ ଜ୍ଞାନେ ଯାଦବେ କାଦମ୍ବରୀ ପାନେ। କୃଷ୍ଣ ମାୟାରେ ବିମୋହିତ ହୋଇଲେ ସର୍ବେ ମହାମତ। ଫଳିଲା ବ୍ରହ୍ମ ସାପ ଫଳ ଅଦ୍ଭୁତେ ଉଠିଲା କନ୍ଦଳ। ବେଣୁ ଘର୍ଷଣେ ଅଗ୍ନି ଜେହ୍ନେ ତକ୍ଷଣେ ଉଠେ ଘୋର ବନେ। শূন্যে পড়িলা ফাটে হুরি যাদবে করে শস্ত্র ধরি। গদা মুদ্গর অশিবর ধনুক ভূষণ্ডী তোমর। হেমন্তে নানা শস্ত্র ধরি ধাইলে ঘোর নাদ করি। ডাকন্তি অতি ভয়ঙ্করে ঘোর সমর নদী তীরে। রথে কে যুঝে রণ মধ্যে কে গরু মহিষর কন্ধে। খর উষ্ট্রর কন্ধে বসি কে যুঝে ঘোর রণে পশি। গজর কন্ধে কে যুঝন্তি অশ্বর পৃষ্ঠে আরোহন্তি। মুষল মুদ্গর প্রহারে রজনী ঘোর অন্ধকারে। অদ্ভুত মুষল সমরে মুখ নদী সে অন্ধকারে। স্বভাবে মহাবীরগণ রোষে করন্তি ঘোর রণ। রুক্মিণী সুত সাম্ব সঙ্গে ঘোর গর্জন রণ রঙ্গে। সাত্যকী অনিরুদ্ধ বেনি ভোজ অক্রূর অন্য অন্যী। সংগ্রাম জিত ভদ্রসেন রোষে করন্তি ঘোর রণ। সহস্র জিত শতজিত সুমিত্র সঙ্গরে সুরথ। দুর্মদ অন্ধ যদুগণ অন্যন্যে কলে ঘোর রণ। শ্রীকৃষ্ণ মায়া বিমোহিত যুদ্ধ করিণ হেবে হত। মাথুর সুর সেন মধু ভোজ সাত্বত বৃষ্ণি যদু। দুর্মদ মত্ত ঘোর রণে যুদ্ধ করন্তি জণে জণে। রোষে যুঝন্তি পিতা পুত্রে দুর্মদ অন্ধ মিত্র মিত্রে। সুহৃদ সুহৃদে ন চিহ্নি যুঝন্তি অহংকার ঘেনি। কোপে যুঝন্তি বেনি ভাই কে পিতা বন্ধু ন জানই। মাতুল ভগিনী কুমরে যুঝন্তি জ্ঞাতি সহোদরে। লজ্জা পীরতি তেজি দূরে যুঝন্তি ঘোর অন্ধকারে। দুঃসহ প্রহার প্রচণ্ড শস্ত্রে ভাজিলে খণ্ড খণ্ড। বিন্ধু তুটিলা ধনুসর গদা খড়গ হেলা চূর। অরুণ প্রকাশ গগনে মিলিলে এর কারবনে।